जय जगन्नाथ सांग माने शुभ सकाळ सकाळु सकाळु छात उपर जो मजा सकाळ ठंडा पवन छात उपर आसी देखिए प्राकृतिक दृश्य सकाळ सकाळ गाँव ओह से जो मजा पार्क भी मिलना गाँव में सकाळ सकाळ मेघ देखिए मेघ हंदी अच्छी गोटे गाँव में लोक मैंने पानी आसुँच सूर्योदय होना सूर्योदय होना समय प्राय 6टा बाजिनी 6टा बाजक आहरी 5 मिनट बाकी अच्छी सूर्योदय होना सूर्योदय हेले देखिए एपटू पूर्व दिगरू सूर्योदय आसुवे से जो दृश्य ओह पूरा मन खुशी हो आम छात पर बस गोटे अलग मजा अच्छी कौन सकाल सकाल बस आम घर आगे टिपल सकाल सकाल जेकोसी भाव जो आस देखिए अरे कौन बुलू चली वीडियो ये भी गोटे मजा अच्छे आम छात पर प्लस पॉइंट आम छात पर देखिपे कखारू नटा मुझे सका खास कर फूल नापी कखारू फूल यार जो पिठटा जो मजा मटन चिकेन भी ना ओ सकाल सकाल टे वर्षा आरंभ हो जाए झिपझिप वर्षा मु सकाल छात उपर आसार 2टा कारण अच्छे एक तो हूँ कखारू फूल 2 हूँ देखिपे रजनीगंधा फूल 2टा रजनीगंधा फूल सका तोड़ाई भी सका आसे कारण छात पर लगे रजनीगंधा फूल ए तो फूल सरी यहाँ आरंभ हो सब फूल ही सब सरीगला देखिपे ना चलची खीरी ना ये डालमा
काली सन्ध्या कुआड़े गलु रे मु काल थली पद दिन रे देखिए सारे बर्षार कि हईराण पूजा बर्षा हम बर्षार जो हईराण ओहो जिते बर्षा देखिए जिते कीर्तन हो कि ठाकुर जेकोसी कम कार्य बर्षा हवा शुभ हईराण तो हवा पड़े जान साउंड कौन केमी आसुच जय जय गोविंदे परमानंदे भज गोविंदे राम जय जय गोविंदे परमानंदे भज गोविंदे राम
ଆସି ପୂଜା ସେମାନେ ଯିଏକି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଲୋକମାନେ ସେମାନେ ଜାଣିଛନ୍ତି, ତେଣୁ ସାଧାରଣ ଲୋକ କେହି ଜାଣିପାରିବେ ନା ବଂଶୀଟି କ'ଣ। ଆମର ଯେତେ ଯନ୍ତ୍ର ଅଛି କଳାକାର ଜଗତରେ ସବୁଠାରୁ ମେନ୍ ଯନ୍ତ୍ର ହେଲା ବଂଶୀ। ମୋହନ ବଂଶୀ ତା ନାଁ। ସେ ବଂଶୀ ଯେଉଁଠି ବାଜିବ ଯିଏ ଯେଉଁଠି ଯାହା କରୁଥିବ ନା ତା କାନଟା ଯାଇକି ସେଠି ରହିଯିବ, ଜାଣିଲ। ତେଣୁ ବଂଶୀର ମହାନ ଶକ୍ତିଟି ଅଛି, ସେ ସ୍ୱୟଂ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଧରନ୍ତି ବଂଶୀ। ତେଣୁ ତାଙ୍କ ଭଳିଆ ଆଉ କେହି ବଂଶୀ ଧରନ୍ତି ନାହିଁ ହେଲା। ସ୍ୱୟଂ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବଂଶୀ ଧରନ୍ତି। ସେ ବଂଶୀରେ ମୋହନ ଶକ୍ତି ଠାକୁର ଦେଇଛନ୍ତି। ତେଣୁ ସେ ମୋହନ ଶକ୍ତି ପାଇଁ ଆମେ ସମସ୍ତେ ଗର୍ବିତ ଏବଂ ସମସ୍ତେ ଆଶାତୀତ। କେଉଁଠି ବଂଶୀ ବାଜୁଛି, କ'ଣ ହେଉଛି, ସେଠି କ'ଣ ହେଉଛି ଯେତେବେଳେ ତୁମ ଠାକୁରଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନଥିଲେ ସେ କେହି ବଂଶୀ ବଜେଇ ପାରିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ମୋ ନାଁଟି ହେଉଛି ଆଜ୍ଞା ମୁରଲୀଧର ସାହୁ। ମୁରଲୀ ଧରନ୍ତି ପ୍ରଭୁ, ମୋ ନାଁ ମୁରଲୀ। ମୁଁ ବି ତାଙ୍କୁ ଧରିଛି। ତାଙ୍କୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଆଉ ଛାଡ଼ିବାର ଶକ୍ତି ନାହିଁ ନା। ହରି ଛଡ଼ା ଆଉ କୀର୍ତ୍ତନ ନାହିଁ। ମୁଁ ଯେତେ ଦିନ ବଞ୍ଚୁଥିବି ତାଙ୍କରି ନାମ ଭଜନ ଗାନ କରି କରି ମୋର ଶେଷ ହେଇଯିବ ଜୀବନ। ଯେତିକି ମୋର କହିକି ସମାନ।